सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज साल के अंतिम दिन हे। अलविदा 2024। बिहार में अब जुलाई 2026 तक करावल जा सके हे जमीन सर्वे के काम। दिल्ली के मुख्यमंत्री आतिशी कहलन कि महिला सभे लेल जे बस न रोकल गेल त कर्मी के कैल जा सके हे निलंबित। बिहार के नया राज्यपाल आरिफ मोहम्मद खान के देल गेल गार्ड ऑफ ऑनर। कल 100 बच्छर के हो जाए दानापुर रेलवे टीसन। इसरो हरिकोटा से पीएसएलवी सी 60 के कैलक सफल परीक्षण। बीपीएससी पिट्टी के बापू परीक्षा भवन के रद्द परीक्षा पटना के 22 गो अलग अलग केंद्र पर आयोजित कैल जाए। बिहार विधान परिषद के एगो खाली सीट लेल चुनाव 23 जनवरी के करावल जाए। बिहार के डीआईजी मानवजीत सिंह ढिल्लो पटना में 4 गो साइबर थाना खोले के प्रस्ताव कैलन हे। भागलपुर चंडिका मंदिर से देवी जी के सोना चांदी के जेवर चोर उड़ा ले गलन। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति जिमी कार्टर के होल निधन, उ 100 बच्छर के हलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनकर मौत पर जतौलन है शोक। उनकर नाम पर भारत में एगो गांव बसल है कार्टरपुरी। तालिबानी फरमान, अफगानिस्तान में महिला सभे के नौकरी देवे वाला संस्थान के कैल जाए बंद। पहिल बेर 2 गो रोबोट के कैल गेल सफल सर्जरी। औसत से बेसी जी रहलन हे वेल। गया जी में मिन्नी पितृ पक्ष में 5000 से बेसी पिंडदानी कैलन पिंडदान। विदेश भेजे के नाम पर ठगी करे वाला 5 गो साइबर अपराधी के गया पुलिस आपत्तिजनक सामान के साथ कैलक गिरफ्तार। थाईलैंड के रॉयल किंग आर्मी के मेजर महाबोधि मंदिर में कैलन विशेष पूजा अर्चना। पंचानपुर में मनावल गेल सैयद अबरार शाह वारसी रह अलैल के 15वां सालाना उर्स। आओ अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट में ऑस्ट्रेलिया भारत के 184 रन से हरा दिलक। भारत के तरफ से यशस्वी जायसवाल अकेले लड़ित रहलन लड़ाई। जसप्रीत बुमराह साल के सर्वश्रेष्ठ क्रिकेटर बने के दौड़ में हत शामिल। जगजीवन कॉलेज गया के छात्र एशियन गेम में ले सकहत भाग। जून तक राजगीर क्रिकेट स्टेडियम मैच खेले लेल हो जाए बन के तैयार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी ठंडा 2-4 रोज गिरत, ठंडा से बचथिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।